नवरात्रि अइले घरे घरे मैया भगतन के जइहे। सुना सुना ये सखी नवरात्रि अइले घरे घरे मैया भगतन के जइहे। नवमी में 9 दिन पूजाई की घरे अइली शेरा वाली माई बाहर के गोदिया भराई की घरे अइली शेरा वाली माई। सुना सुना ये सखी नवरात्रि अइले घरे घरे मैया भगतन के जइहे। नवमी में 9 दिन पूजाई की घरे अइली शेरा वाली माई बाहर के गोदिया भराई की घरे अइली शेरा वाली माई। शरण में जेके हुआ बस माई भगतन के श्रद्धा पूरा बस। इनका शरण में जेके हुआ बस माई भगतन के श्रद्धा पूरा बस। दुखिया पर होली सहाय की घरे अइली शेरा वाली माई बाहर के गोदिया भराई की घरे अइली शेरा वाली माई। ऋतिक पिया घरे चली आई संगे चल के चुनरी चढ़ाई। राइटर ऋतिक पिया घरे चली आई संगे चल के चुनरी चढ़ाई। ज्वाला के भजन बजाई की घरे अइले शेरा वाली माई बाजिन के गोदिया भराई की घरे अइले शेरा वाली माई। सुना सुना ये सखी नवरात्रि अइले घरे घरे मैया भगतन के जइहे। सुना सुना ये सखी नवरात्रि अइले घरे घरे मैया भगतन के जइहे। नवमी में 9 दिन पूजाई की घरे अइली शेरा वाली माई बाहर के गोदिया भराई की घरे अइली शेरा वाली माई। ब्रांड रिकॉर्डिंग स्टूडियो बसंत बाजार।